कहाँ गइलू हमनी के छोड़ हो नयनवा से लोर गिरता कहाँ गइलू हमनी के छोड़ हो नयनवा से लोर गिरता। ए भाई कहाँ गइलू हमनी के छोड़ हो नयनवा से लोर गिरता कहाँ गइलू हमनी के छोड़ हो नयनवा से लोर गिरता। सपना हो गइलू माई मोर हो बन के कठोर हो कहाँ गइलू हमनी के छोड़ हो नयनवा से लोर गिरता कहाँ गइलू हमनी के छोड़ हो नयनवा से लोर गिरता। हो कहाँ गइलू हमनी के छोड़ हो नयनवा से लोर गिरता कहाँ गइलू हमनी के छोड़ हो नयनवा से लोर गिरता। अच्छी है कितनी भोली है प्यारी प्यारी है ओ माँ ओ माँ मुन्ना बाबू आज अंतिम दिन हो जितना कुछ हमने करता नहीं जा बिहान से ये नाम पर अब कुछ होखे वाला नहीं है। ना यही गीत में लुटावल जरूरी बा। ये गीत में अपन अपन श्रद्धा सने साधु राय जी सैदपुर दिघवारा 51 रुपया के धनराशि प्रदान करी। मुन्ना राय जी सोना राय जी 51 रुपया हार्दिक अभिनंदन बा। आहा नाम जी भूषण चौधरी जी और माता जी के नाम पर 1000 रुपया दान करनी। ये सब श्रद्धा हो। श्री मुन्ना राय जी और दादी के पोता बने 100 रुपया दान कैले दादी जी के नाम पर हार्दिक अभिनंदन बा। रोवतारे बीते चाचा नया नया सु धार के माई कहवा चल गइलू हमन के विसार रोवतारे मुन्ना बाबू असुआ बहाई श्री अर्जुन राय जी हमरा के बहुत बहुत धनराशि प्रदान करी दादी जी के नाम पर। श्री पैक्स अध्यक्ष श्री धर्मेंद्र सिंह जी 1000 रुपया दान करनी हार्दिक अभिनंदन बा। ओ माता जी से प्रार्थना करब ए परिवार पर कृपा बन रहे भगवान से प्रार्थना करब ओ माता जी पर कृपा बन रहे। हमरा चंद किशोर चाचा जी हमरा के बहुत बहुत पुरस्कार देनी हार्दिक अभिनंदन बा। आज ये गीत ऐसा हम मुन्ना भाई ये गीत जब होखे लगेला परिवार में केहू ऐसा व्यक्ति ना रह जाला
ई ब्यास लोग काहे गावेला ई शोक गीत ह एमे हर परिवार के दान कुछ करे के चाहिए। हाँ जी एकरे नाम शोक गीत है। यह गीत ह हाँ जी जे दिल पहला पिघला देवेला, आंख से आंसू झलक जाला। ओहो बुझाला जे ओ मृत आत्मा खातिर हम का करतनी। सही बात बा। पूरा परिवार के बेटा बेटी होके पतो होके ओकरा 10 रुपया होके चाहे 5 रुपया होके हाँ ए गीत पर ब्यास के जरूर देवे के चाहिए। सही बात बा। 10 रुपया 5 रुपया चाहे ना ही होखे नाम तो आके उठा के हमरा में से हमरा के दे देबे के बा। हाँ चैनल लागल बा। अपना हाथ से। आहा मुना भाई रुवेले अरे नया नया सुधारी दादी कहवा चल गइलू हमनी के बिसारी दादी का चल गइली हमनी के बिसारी। दादी का चल गइली हमनी के बिसारी। हा नाम राउर नमवा बताए रंजन रंजन राय श्री रंजन राय जी बहुत बहुत पुरस्कार देनी ये शोक गीत पर। ए बबुआ तेलावा लगौलू पोरे पोर हो ए माई तेलावा लगौलू पोरे पोर हो सझिया या भोर हो कहाँ गइलू हमनी के छोड़ हो नयनमा से लो गिरता हो कहाँ गइलो हमनी के छोड़ नैना चोर गिरा। हो कहाँ गइलू हमनी के छोड़ हो नयनमा से लो गिरता हो कहाँ गइलो हमनी के छोड़ नैना चोर गिरा। अवतारो आई माई हो आई अवतारो हमनी के छोड़ कहा हमनी के छोड़ कहा गइलू कराई माई हो अवतारो माई हो गइलू चल श्री रवि राय जी ओ दादी के नाम पर बहुत बहुत आशीर्वाद देनी हार्दिक अभिनंदन बा। मुन्ना भाई को तरीके मृत्यु भय रहे दादी जी के 23 तारीख 23 तारीख है। हाँ जी 23 तारीख 23 तारीख दूसरा का महीना। आहा 23 फरवरी हाँ 18 अतवार सोमवार 19 मंगर 20 शुक्रवार है ना 23 तारीख रहे शुक्रवार दिनवा 2024 फरवरी के महीनवा मनुष्य के जीवन चिड़िया के जीवन से भी छोटा हो गई बा। कब का हो जाई ई केहू नहीं खे जानो काहे आज चिड़िया सुरक्षित बाड़ी लेकिन मनुष्य सुरक्षित नहीं खे। रिटायर दरोगा साहब आ मुन्ना बाबू के मौसा जी श्री दरोगा राय जी हाजीपुर हमरा के 1000 रुपए का पुरस्कार देनी। अच्छा चलिए दान से कल्याण हो जय हो जय हो। रविरा 1000 रुपया देनी वो माता जी के नाम पर। माता जी के कृपा पर बन रहे। बना रहे 23 तारीख रहे शुक्रवार दिनवा 2024 फरवरी के महीनवा 2024 फरवरी के महीना।
गइलू कवना और हो आजा आजा वही दिन गइलू कवना और हो बन के कठोर हो कहाँ गइलू हमनी के छोड़ हो नयनवा से लोर गिरता हो कहाँ गइलू हमनी के छोड़ हो नैना से लोरी हो कहाँ गइलू हमनी के छोड़ हो नयनवा से लोर गिरता हो कहाँ गइलू हमनी के छोड़ हो नैना से लोरी अरे महाराज माई के प्यार दुलार याद कब आवेला जब हमने के अपना बेटा के चाहे अपना पोता पोती के अपना कंधा पर लेके दुलारी ले चुचकारी ले तब हमने के वो ज्ञात होला माई का करेली जाड़ा के दिन में जब हमने के सुतिले सब माई के लगे लइकाई में दाहिने के बिछौना भेज देबो तब बाएं सुता दी है बाएं के बिछौना भेज देबो तब बीच में सुता दी है बीच में के बिछौना भेज देबो पेशाब करके तब पेट पर सुता दी है बाकी माई तरह के भेजला पर कबो ना सुते से रंजन राय जी वो माता जी के नाम पर बहुत बहुत रुपया दान कैली ये दान से कल्याण हो अच्छा मुन्ना भाई वो माता जी का पतोह लो भी होखे बोलो ना पतोह लो पर पतोह लो तो उहो लोग के दायित्व कुछ बनता अम्मा जी के कितना मानत नहीं हलो अरे बबुआ बचपन में हंसी हंसी गोदी में खेला वाली अपने जहां हवा से मुंह में खियावली हंस हंस के बाबू है चिड़ैया कौर हो है गौरैया कौर हो माई निहोरा को के बेटा के खियावेली लेकिन वह माई बूढ़ जब हो जाली भूख लागल बा बेटा जवान हो जाला माई के एक बार खाना लेके जाई अब माई कह दी है कि ये बार खाए के मन नहीं खा छोड़ दे तो लोग कहेला कि छोड़ दे रोज रोज के एकरा इहे ड्रामा हो गइल बा एकरा भूख लगी तो अपने खाई डांट देला माई के आहा बचपन में हंसी हंसी गोदी में खेला वाली अपने जहां अतवा से मुंह में खियावली तेलवा लगवली पोरे पोर हो सझिया या भोर हो कहाँ गइलू हमनी के छोड़ हो नयनवा से लोर गिरता हो कहाँ गइलू हमनी के छोड़ हो कहाँ गइलू हमनी के छोड़ हो नयनवा से लोर गिरता हो